हेलो फ्रेंड्स, कैसे हैं सब? तो भाई, ये विवाद तो भाई और ज़्यादा बढ़ता जा रहा है, जैसे जैसे ये सूटों वालियों के पर्दे फाश हो रहे हैं, और ज़्यादा गहराता जा रहा है भाई। अब तो कमाल ही हो गया। वा उस पर इल्ज़ाम लगाओ, वा उस पर इल्ज़ाम लगाओ, वा उसने सही बताओ, वा उसने गलत बताओ। भाई, सही गलत के चक्करों में और भी भुंडी बन रही है। जिन सूटां ने ये 6-6, 7-7 हजार के बेचे थी, 5-5, 6-6 हजार के बेचे थी, भाई उन सूटां के कति रेट गिर गए हैं। कोई 1500 का बेचे है, कोई 1200 का बेचे है, कोई 2000 का बेचे है, कोई 2500 का बेचे है। भाई, जो कंपटीशन इनका छिड़्या है इब, उसका तो भाई सोच भी नहीं सकते कि इनने के गदर तार दिया। भाई, उस दीदी का नाम ले ले के, सोनी मोनी का नाम ले के, परी रानी का नाम ले के, भाई जो धुम्मा ठा रखा है लुगाइयां ने, कति कमाल कर दिया भाई, कति ऐसा कर दिया। अक लो, इब देखो, गोल्डन मौका है सब औरतों के पास। जितनी भी ये ब्रांडेड सूट पहनना चाहो थी, ब्रांड तो के है, ब्रांड तो वो गंगा का बिक्का है, या भाई जो बड़े जो टेक्सटाइल मिल के नाम पा आवे हैं वे बिक्के हैं। लेकिन भाई, इब औरतों के पास इतना बढ़िया ग्रैंड मौका है, जिसने परी रानी के, पोनी सोनी के और जो बड़े बड़े ब्रांड के सूट, बड़े बड़े दुकानां के ऊंचे, जिन कहा करना ऊंची दुकान फिक्के पकवान, वे पहनना चाहो थी ना भाई, उनकी ताई गोल्डन चांस है। अपना खूब खरीदो इस कंपटीशन में, इस कंपटीशन का खूब फायदा ठाओ और खूब लुगाइयो बढ़िया बढ़िया सूट पहरो और बढ़िया बढ़िया सारे इंदौर खरीद खरीद के, क्योंकि ये तो कंपटीशन में वा उसके रेट तोड़न लाग रही है, वा उसके रेट तोड़न लाग रही है। और बेबे कति हद कर राखी है। एक तो एक कति न्यू, मतलब काल देख के हैरान रहगी। वो ये सूट 1500, 1650 का देन लाग रही, परी रानी सूट भ्याणी आली, हैं, चरखी दादरी आली, भ्याणी आली नहीं, चरखी दादरी आली। और भाई, उसकी होड़ में फिर परी रानी ने वो 1550 का कर दिया, 1650 आला सूट 1550 आले। ए, क्यों माटी पीट रही हो इन सूटां की? पहला तो तुमने ये इतने रेट बढ़ाए क्यों थे, हैं? इब जी कागज ठाए खड़ी से, कदे कोई क्या इन ठाए खड़ा से, कदे कोई क्या इन ठाए खड़ा, कत्ती सा चाला कर दिया, ऐसा चाला पाड़ दिया इनने। अक बस बुझा मन्ना लुगाइयो, इब थारे तो कति गोल्डन चांस है बेबे, खरीद लो अपने जितने सूट तुमने खरीदने हो, हैं? अर इब गाँव है ब्याह, और नए नए सूट पहनने का कति खूब चांस है थारे धोरे, है ना? जिन्हें ये शौक है ना, ये घणे महंगे महंगे सूट लेण का, अर इन धोरे खूब बढ़िया बढ़िया सूट लेण का, हैवी सूट भी भाई लखनवी वाले भी 4-4 हजार के, जो 8-8, 9-9 हजार के, खुद मन्ने देखे इनके प्राइस टैग, क्योंकि मैं रेगुलर इनकी वीडियो देखती रहा करूँ कि भाई कौन सा के थोड़ा सस्ता हो गया, सेल लाग गई, के हो गया। भाई, मैंने तो देख्या काल इनका सांग, वा उस तो सस्ते देन लाग रही, वा उस तो सस्ते देन लाग रही है। भाई, लुगाइयो, ले लो, कत्ती बढ़िया चांस है। आगे ब्याह में के क्यूकरे पहरियो, चाहे कितने सूट पहरियो, और हैं, खूब बढ़िया तो बढ़िया सूट इनका। भाई, जो ये 6 का, 7 का, 6800 का, 6500 का देवे थी, उस सूट ने ये 3000 में, 2500 में, 3500 में खूब रेड़ पीटी हांडा। इसका मतलब उनका प्राइस असली अगर देखा जाए ना, तो 2,500 से 3,000। मैं या ही बात कहा करूँ भाई, ब्याह में भी पहरण ने ना लुगाई 2-2.5 हजार तो ऊपर का सूट नहीं लेवेगी कोई, कितनी टोनाशाही हो और भाई कितने रुपया आली हो। न्यू ओड मोड तो देख, राने पैसे यूट्यूब के चाहे कित्ते ला दो, जिसके यूट्यूब के आओगे, राने आओगे, उनने तो कित्ते ला दो भाई। लेकिन है ना, जो गत के पैसे लगाण आले होंगे, वे तो गत की जगह लगावेंगे। 1500 का, 1000 से 1500 का घर में पहरण का सूट आवे है, जो भाई होम वॉशेबल और खूब बढ़िया पहर जा। और भाई 2,500-3 हजार का सूट इसा आ जा है, ले, कोई कोई भाई, मतलब जिनकी अच्छी इनकम है, वो 4-5 का भी पहर ले। मन्ने भी पहरे भाई 4-4, 5-5 हजार के सूट, मगर इब तो मन्ने कति वेस्टेज लागा, क्योंकि चार पांच बारी तो बत्ती सूट नहीं पहरा जाता। पर भाई लुगाइयां ने इसा चाला पाड़ दिया, कत्ती न्यू बुझे मन्ने, मैं तो कल हैरान रहगी देख के। हाय, तम 1600 और 1500 का भी होड़ लगाण लागी। चाले पाड़े बेबे तमने तो, हैं? और वो तो तम कागज दिखाण ने तैयार थी कि इसकी इतनी ब्रांच, इतने की ब्रांच ली, इतने की ली, इतने का एग्रीमेंट होया। और बेबे, इब तम कती उनने नीचे गेरण पे लाग रही हो। कती धुम्मा ठा दिया। काल की तो लाइव देख के ना हैरानी होगी मन्ने। करनाल आली न्यारे रेट तोड़न लाग रही है। और अच्छा बेरा के है, बेचो उनने के नाम पे है सूट, या के बात है थारी, हैं? उनके नाम पे क्यों बेचो फिर तम सूट? अगर तुमने या बात करनी है कि भाई अपनी ब्रांच अपने नाम पे चलानी है, तो तुम उनके नाम पे क्यों बेचो हो? या बात हमारे भी समझ में नहीं आ रही। इसका मतलब तुमने उनका नाम, भाई अगर ब्रांच तुमने छोड़ दी, उसका गैल काम करना छोड़ दिया, तो उसका नाम भी हटा दो, इसमें क्या बुरी बात है? तुम इस काम ने तो कर सको हो कि भाई उसका नाम हटा दो, भाई हमने तो उसकी गैल काम करना नहीं और उससे हमने कोई मतलब नहीं, उसका नाम हम हटावें हैं, हटा दो तुम उसका नाम, है ना? देख, या चालाकी तो उसकी चालाकी शोभै है, तम उसके घर आ गई, मांगण गई, उसने, या ही बात मैंने उसके फेवर में एक बारी पहला भी वीडियो, जब लुगाई कमाती खाती हो जा, अपने पायां पै हो जा ना, कोई उस माणस उसने जीण नहीं दिया करे। पहले भी, 2 साल पहले भी वा नहीं जीण दी। इसका आदमी पिछले साल भी बहुत साका माच्या था, इसका आदमी आ गया। आदमी नै लुगाई है ना, ब्याह कर कर निभाण ताईं राखै है, तोड़न ताईं कोई लुगाई ब्याह नहीं करती, समझी? अर जिसका ऑलरेडी एक बाळक हो, जिसने न्यू दुख देख रखा हो, भई कम उम्र में ब्याह दी, अर भाई फेर एकदम तै छूट छाट गी, जो भी हो गया, अर छोटा सा ऊका बाळक, तम क्यूकर नै साके तार रही हो उसकी जान नै? मैं ऊका फेवर ना लेती, पर तम गई थी जब वा ब्रांच थारे बाहर बाटण तै ना आई थी, है ना? मैं ऊके फेवर में नहीं हूँ, बिल्कुल भी फेवर में नहीं हूँ भाई। जो आदमी काम करेगा वो छाकटापण भी रखेगा, वो उन्नै अपने पैसे ना काढ़ने, उन्नै जो ला रखे हैं शोरूम पे, कपड़े पे और भाई पूरे स्टॉक पे जो लगा रखा हुआ तो काढ़ेगी। तुम क्यों जाओ हो? और फेर ये तुम इतनी दूध की धुई ओड़ हो और इतनी तुम बढ़िया हो तो ऊके काढ़ दो, नाम नै न्यारा कर दो, है ना? पर बेबे लुगाई चुगरदे नै छाकटी हैं, लुगाई सारा न्यू चाहवैं म्हारा ए भला हो जा। तो देख लो बेबे, एक खरीद लो एक आधे सूट इसे बढ़िया बढ़िया, ब्याह ब्याह में आ जाएंगे काम पै थारे भी। महंगे महंगे सूट सस्ते में बिकण लाग रहे बिना सेल। ठीक है बेबे, राम राम।